ఓం శ్రీ మహాగణాధిపతియే నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత్రే నమ జగదానందకారకుడు సూర్యభగవానుడు జన్మ మృత్యు జరా వ్యాధి వయాన్ని పోగొట్టి ఐశ్వర్యాన్ని ఆనందాన్ని ప్రత్యక్షదైవం ఈరోజు సూర్య అష్టోత్తర శతనామ స్తోత్రం చెప్పుకుందాం మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ సూర్యాష్టోత్ర శతనామ స్తోత్రం అరుణాయ శరణ్యాయ కరుణారస సింధవే అసమాన బలాయార్త రక్షకాయ నమో నమ आदित्यादिभूताय अखिलागमवेदिने अच्युताय अखिलग्नाय अनन्ताय नमो नमः इनाय विश्वरूपाय इज्यायेन्द्राय भान्वे इन्दिरामन्दिराप्ताय वन्दनीयाय ते नमः ईशाय सुप्रसन्नाय सुशीलाय सुवर्चसे वसुप्रदाय वसवे वासुदेवाय ते नमः उज्ज्वलाय ऊर्ध्वगाय विवस्वते उद्यत्किरणजालाय हृषिकेशाय ते नमः ऊर्जस्वलाय वीराय निश्चयाय जयाय च पूरुद्वयाभावरूपयुक्तसारथिये नमः ऋषिवन्द्याय ऋगन्थ्रे ऋक्षचक्राचराय च ऋजुस्वभावचित्ताय ते नमः ऋकारमातृकावर्णरूपायोज्ज्वलतेजसे वृक्षादिनाथमित्राय पुष्कराक्षाय ते नमः लुप्तदन्ताय शान्ताय कान्तिदाय घनाय च कनत्कनकभूपाय खद्योताय नमो नमः लूणिताखिलदैत्याय सत्यानन्दस्वरूपिणे अपवर्गप्रदायात्तशरण्याय नमो नमः एकाकिने भगवते सृष्टिस्थित्यन्तकारिणे गुणात्मने घृणीभृते बृहते ब्रह्मणे नमः ऐश्वर्यदाय सर्वाय हरिदस्वाय स्वौरये दशदिक्सम्प्रकाशाय भक्तवशाय ते नमः ओचस्कराय जयिने जगदानन्दहेतवे जन्ममृत्युजराव्याधिवर्जिताय नमो नमः औच्छस्थानसमारूढरथस्थाय सुरारये कमनीयकराय अब्जवल्लभाय नमो नमः अन्तर्बहिप्रकाशाय अचिन्त्यायात्मरूपिणे अच्युताया मरेशाया परस्मै ज्योतिषे नमः अहस्कराय रवये हरये परमात्मने तरुणाय वरेण्याय ग्रहाणां पतये नमः ॐ नमो भास्करायादिमध्यान्तरहिताय च सौख्यप्रदाय सकलजगतां पतये नमः नमः सूर्याय कपये नमो नारायणाय च नमो नमः परेशाय रूपाय ते, ते नमः ॐ श्रीहिरण्यगर्भाय ॐ ह्रीं सम्पत्कराय च ॐ ऐं इष्टार्थदाय प्रसन्नाय नमो नमः श्रीमते श्रेयसे भक्तकोटिसौख्यप्रदायिने निखिलागमवेद्याय नित्यानन्दाय ते नमः इति सूर्योऽष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णं सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु